बदला के वार में के लिए बदला। रिवेंज वीक में एगो और तगड़ा मैच आ गेल बा। पुराना हिसाब चुकावे खातिर एक बार फिर से मौका मिल गेल बा। 20 अप्रैल 2025 इतिहास बनल पहिलका बार टाटा आईपीएल में रोको मने रोहित शर्मा और विराट कोहली के एक दिन प्लेयर ऑफ द मैच मिलल। एगो टीम पहले ही से मरखा रहे, दोसर का टीम अब मरखा हो गेल बा। इस सब विषय पर बात की जाए, वीडियो के अंत तक देखी। है रनदारी तो सबके भाएला जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेलन। सबके ओके गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल के गाड़ी पहुंच गेल बा। मैच नंबर 41 के इस सीजन के एगो और तगड़ा मुकाबला बदला के वीक चल रहा बा। एक दिने हुई सनराइजर्स हैदराबाद, दोसर का दिने हुई मुंबई इंडियंस। मने एक दिने मरखा टीम तो दोसर का दिने मुंबई इंडियंस के टीम जे पॉइंट्स टेबल में आके सबके उसे बदला ले रहल बा। उ कहल जाला नु कि फॉर्म इज टेम्पररी, क्लास इज परमानेंट। उहे लोकल पिछलका मैच में जब रोहित शर्मा अपना घरे के मैदान में वापसी कैले या फिर बतौले कि कैसे गर्दा उड़ावल जाला। रोहित शर्मा के नाम के आंधी आइल वानखेड़े मैदान में, दर्शक लोग के मजा आइल। मुंबई इंडियंस के शुरुआती बॉलिंग बहुत तगड़ा हो गिल बा। दीपक चहर और ट्रेंट बोल्ट गेना के स्विंग करावत रंजा। बीच के ओवरन में आके जसप्रीत बुमराह अपन यॉर्कर गेना से तहलका मचावत रहे। जब एसआरएच की टीम वानखेड़े में आई रहे, उ लोग के तो ऐसे ही वानखेड़े में आंकड़ा खराब रहे या बीच में ईशान किशन के रोके के जौन जिम्मेदारी विल जैक्स ले ले, एकदम ललचा के उनका के आउट करा देले। हैदराबाद के गढ़ राजीव गांधी अंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम में मुकाबला खेलल जाई। सबके ओके पता बा कि एहिजा के पिच पर रन बनेला ना, रन बरसेला। और वो संभावित बा कि पिच नंबर 2 पर अगर मैच हुई तो फिर 2 से पार हुई। हेड टू हेड बात कर ले जाओ तो दोनों टीम के बीच 24 गो मैच भइल बा, जोना में 14 गो मुंबई इंडियंस की टीम जीतल बा और 10 गो एसआरएच की टीम जीतल बा। सूर्य कुमार यादव के बल्ला गरजल बा। 8 गो मैच में 333 रन और स्ट्राइक रेट 160 के ऊपर। और पिछलका मैच में तो रोहित शर्मा के साथे सूर्या भाऊ खड़ा रहला ना, फिर सुपला शॉट के दर्शक लोग आनंद लेलन जा। तो वह एसआरएच के टीम में जात ट्रेविस हेड देखिए 178 के स्ट्राइक रेट से बल्लेबाजी कर रहल बाने। आज वो अपना घरे में तगड़ा बल्लेबाजी करेगे पड़ी। 7 गो मैच में 242 रन बनौले बाने हेड। तो वह एसआरएच टीम के दोसरका सेंचुरियन इस सीजन के अभिषेक शर्मा इनकरो बैट गरजल बा। आज मौका रही कि अपना घरे में एक बार फिर से बताओ कि कैसे गेना के पांख लगावल जला। 7 गो मैच में 232 रन और स्ट्राइक रेट 170 के ऊपर। हर्षल पटेल से एक बार फिर से उम्मीद रही। 7 मैच में 9 गो विकेट बा, लेकिन हैदराबाद वाला पिच के परिस्थिति में तेज गेना पर तो खूब हुकाई हुई तू लोग के। यही से स्लोअर गेन, ऑफ कटर, यह सब ट्राई करी है जाकर विकेट निकाले के बाद। पैट कमिंस बनाम रोहित शर्मा ई मुकाबला तगड़ा देहे के मिली। यही के चलते पैट कमिंस शुरुआती ओवर में खतरनाक रही है। मुंबई इंडियंस देने से सबके फार्म में आ गिल बा। चाहे तो ट्रेंट बोल्ट के बात करा, दीपक चहर के बात करा, जसप्रीत बुमराह के बात करा, फिर चाहे वो नयका स्पिनर पुथुर के बात करा, तो मुंबई इंडियंस के गेंदबाजी बड़ा तगड़ा बाब। रोहित शर्मा बना मोहम्मद शमी। मोहम्मद शमी रोहित शर्मा के 3 बार आउट खेले बने। तो वह आज के मैच के सबसे बड़का दृश्य रही जब रोहित शर्मा बल्लेबाजी पे हुई है, पैट कमिंस गेंदबाजी करे खाती आई है। पैट कमिंस रोहित शर्मा के 7 गो पारी में 4 बार आउट खेले बने। तो रोहित भाई देख लिया, बदला सधावे के बढ़िया मौका बा। तो वह अभिषेक शर्मा के अगर रोके के बाद जसप्रीत बुमराह इनका के 2 बार आउट खेले बने। ई मैच में भी रिकॉर्ड की घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रहो सब जाई चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, बेल आइकन के दबाई और फिर ये वीडियो के सबके ओवरी भेजी। भोजपुरी में क्रिकेट के ताजा जानकारी हम ऐसे ही रहुआ सब तक पहुंचावत रहब। रोहित शर्मा 6786 रन अभी तक बना ले बाने और फिर इस शिखर धवन के एक कदम ऊपर बढ़ गए। मैंने विराट कोहली के जस्ट नीचे अब रोहित शर्मा आ गिल बने टाटा आईपीएल के टॉप स्कोरर में। तो वह सूर्य कुमार यादव अगर 73 रन और बना ली है तो इनकर 4000 रन पूरा हो जाए टाटा आईपीएल में। मुंबई इंडियंस पिछलका मुकाबला चेन्नई सुपर किंग्स के हरौलस और सबसे ज्यादा 9 और 10 विकेट से जीते वाला टीम के लिस्ट में मुंबई इंडियंस दूसर का नंबर पर आ गिल बा। आरसीबी सबसे ज्यादा जीतल बा 14 गो मैच, फिर मुंबई इंडियंस 9 गो मैच। एसआरएच भी एकदम नीचवे बा, 9 गो मैच इहो लोग जीतल बाड़न जा। तो वह टाटा आईपीएल में सबसे ज्यादा प्लेयर ऑफ द मैच कोनो भारतीय खिलाड़ी की अगर बात करब तो रोहित शर्मा बाड़े। 20 गो प्लेयर ऑफ द मैच इनकरा नाम बा। सूर्य कुमार यादव गेना के तक पांख लगावे लेकिन जमीनी तौर पर भी वैसे ही मजबूत बाड़े। इस सीजन दूसरका नंबर में बाड़े सबसे ज्यादा चौका लगावे में, 33 गो चौका मरले बाड़े।
जीत के प्रेडिक्शन के बात करल जाओ तो आज हम मुंबई इंडियंस देने बानी। काहे कि मुंबई इंडियंस के टीम खाली वापसी नहीं खे गई, अपन सब डिपार्टमेंट बढ़िया कर रहल बा। चाहे ऊपर के बल्लेबाजी के बारे में बात करब, मिडल ऑर्डर अतना मजबूत बा। खाली मजबूत ए से ना कि वो लोग साझेदारी बनावत रंजा, स्ट्राइक रेट के मेंटेन करके चलत रंजा, यही से हम मुंबई इंडियंस देने बानी। अब रउआ सब बताई कि का एसआरएच अपना घरे में मुंबई इंडियंस के बुला के हरा के अपन पिछिलका बदला ले पाई कि का मुंबई इंडियंस जौन जीत के रथ पर सवार बा ऐसे ही आगे बढ़त चल जाई। कमेंट करके जरूर बताई।